करिबे बोले हां मां बाबू जिने जहाको मु जीवन साथी भाबी थिली मो हृदयर कलिचा भाबी थिली मु ताको पाखको साहाय्य मागिबाको जाइथिली बाबू तेरे से मते साहाय्य न कले अथ रास्ता छाड़ी दे मते चली गले बाबू तुम्हें गोटे तो बाट एटा आज एठी छ तो काली सेठी तुम्हें कहीं मते साहाय्य करिबो बाबू चली जाओ बाबू तुम्हें चली जानी छी मां अपन को भरा कंठ कथा शुणी मु जानी पारुछि अपन को जीवन में अनेक घटना घटी आपन अनेक दुख कष्ट से चाहते हाँ हाँ छाड़ू आपन जदि इच्छा करूना ताहले ठीक अच्छी मु मोरी रास्ता रे चली जाउछि बाबू जिते बेले आपनटा मते साहाय्य मागुछंती मु निश्चय साहाय्य करबा को आपन को सुजोग देबी बाबू हेले बाबू मां ए काठबारे ना देखु जन बाबू हां मां मो मुंडरे मते थोई दे तुम रास्ता रे तुम चली जबो बाबू मो रास्ता रे मो चली जबो ठीक अच्छी मां ताहले समय मध्य अनेक को बसलानी आसंतो आसो मु आपन को काठ भाटा आपन को मस्तक थई दी मु चली जीवी मोरी रास्ता रे आसो बाबू आसंतो जंगल मध्य एका एका धला वस्त्र परिधान करी दिव्या मो नाला ज्योति नहीं तो तुम्हें मो दिव्या तुम्हें मिछ कहछ ना मो ज्योति बाबू मो ज्योति मो मन कहीं मानुनी मो हृदय कहीं मानुनी तुम्हें ज्योति नहीं हो तुम्हें हो मो दिव्या अरे हाँ कह ना तुम्हें मो दिव्या ना चुप कर बाबू ए दिव्या शब्द का तुम पार्टी को शोभा पाओ जो दिव्या को तुम्हें खोजा को आसी ना से दिव्याटा मरी जाइछि कौन कह तुम्हें हाँ से दिव्याटा मु आ तुम पाई मु मरी जाइछि बाबू मरी जाइछि भलो पा मते ताकू कह छै भलो पा एटाकू कह छै बाबू भलो पाइबा तुम्हें मो हाथ रे हाथ दे कथा देइथिलो तुमको छाड़ी कुआड़े छिपी बाबू मुंड काई की तलक होउछि बाबू मो सहित आखि राखि दे कथा हुआ बाबू तुम पर मते भलो पाउथिलो हेलो हां मो भलो पाइछि तुम पर मते कथा देइथिलो बाबू से कथाटा रखि पारिलो ता माने मु जानि गली जे तुम मते भलो पाउनो तुम भलो पाइबार गोटे अभिनय करूछ तुम भलो पाइबार अभिनय करूछ नहीं दिव्या मो भलो पाइबार अभिनय करूनी बाबू तुम मते भलो पाइनथिलो बाबू तुम मते हर दृश्य मेंटेबा पाई भलो पाउछ दिव्या तुम जोटा भलो पाउछ ना बाबू भलो पाइबा नारे गोटाए कलंक दिव्या तुम गोटे विश्वासघातक कौन कह दिव्या तुम्हें तुम गोटे स्वार्थपर तुम गोटे धके तुम्हें ठीक कह दिव्या भल पाइबा नारी मो कलंक हाँ तुम गोटे कलंक मु गोटे स्वार्थपर तुम गोटे स्वार्थपर
ମୁଁ ଗୋଟେ ବିଶ୍ୱାସଘାତକ ତମେ ଗୋଟେ ବିଶ୍ୱାସଘାତକ ମୁଁ ଗୋଟେ ଧୋକେବାଜ ତମେ ଗୋଟେ ଧୋକେବା ଆଲୋ ଏଇ ଦିବ୍ୟା ଆଲୋ ହଁ এই দুনিয়া আখিরে মু তোমা পাই স্বার্থপর হইপারে ধোকেবাজ হইপারে বিশ্বাসঘাতক হইপারে কিন্তু মু এমিতি এক পরিস্থিতিরে বন্ধা পড়িছিলি যে আলো এই সেপটে মো মার স্নেহ মামির স্নেহ মমতার পণতকানি ও এপটে মো ভাল পাইবা মার পণতকানি ছাড়ি হেলানি না তোম ভাল পাইবা সেই দিন চালি যাও তুমি চালি যাও নচেত ମୁଁ ତୁମକୁ ଧୋକା ମାରି ବାହାର କରିଦେବି ଆଲୋ ଏଇ ଦିବ୍ୟା କଥା ଅଛି ନା ଦଣ୍ଡିବାର ଶକ୍ତି ଯାର ଥାଇ ସେ ପୁଣି କ୍ଷମା ଚରାଇ ଆଲୋ ମୁଁ ତ ତୁମ ପାଖରେ ଦୋଷୀ କିନ୍ତୁ ଆଜି ହତଭାଗା ଦୋଷୀଟା ଆପଣଙ୍କ ପାଖରେ ତମ ପାଖରେ ହାତ ଯୋଡ଼ି କ୍ଷମା ପ୍ରାର୍ଥନା କରୁଛି ଦିବ୍ୟା ଆଲୋ ଏଇ ମୋତେ ମୋ ଭଲ ପାଇବା ଫେରେ ଦେବନି ଆଲୋ ଏଇ ତମ ପାଖରେ ହାତ ପତେଇ ଭିକ ମାଗୁছিল তুমি চালি যাও তুমি চালি যাও ମୋ ଭଲ ପାଇବା ଫେରେଇ ଦିଅ ନା ଦିବ୍ୟା ମୁଁ ତୁମ ପାଦ ତଲି ନିହୁରା ହେଇ କହୁছিল ମୋ ଭଲ ପାଇବାକୁ ମୋତେ ଫେରେଇ ଦିଅ ନା ଦିବ୍ୟା ମୁଁ ତୁମକୁ ହାତ ପତେଇ ଭିକ ମାଗୁଛି ଦିବ୍ୟା ତମେ ମୋ ଭଲ ପାଇବା ମୋତେ ଫେରେଇ ଦିଅ ନା ଲୋ ମୁଁ ତୁମ ପାଦ ତଲେ ପଡ଼ୁଛି ଦିବ୍ୟା ମୋତେ ଫେରେଇ ଦିଅ ନା ମୋ ଭଲ ପାଇବା তুমি তো জানছো না প্রভু তোমাকে কেতে ভালো পায় জানি দিব্ୟା শেষের মতে কথা দেই মতে মতে ছাড়ি চালি গল ଆଲୋ ପରିସ୍ଥିତିର ଏମିତି ଝଡ଼ ଆସିଥିଲା କି ସେଇ ଝଡ଼ରେ ମୁଁ ଚାଲି ଯାଇ ପୁଣି ଥରେ ଚାଲି ଆସିଛି ବୁଝିପାରୁଛ ନା ପ୍ରିୟ ଦିବ୍ୟା ତମେ ଯେତେବେଳେ ମତେ କଥା ଦେଇଥିଲ ପ୍ରିୟ ହଁ ଦିବ୍ୟା ତାପରେ ଏତେ କଥାଟା ଯେତେବେଳେ କହିଦେଲ ମତେ ମୋ ହୃଦୟକୁ କେତେ କଷ୍ଟ ହେଇଥିବ ପ୍ରିୟ ଜାଣେ ଦିବ୍ୟା ମୁଁ ଜାଣେ ତମ କଷ୍ଟ ତମ ଯନ୍ତ୍ରଣାକୁ ମୁଁ ବୁଝିପାରୁଛି ନା ତମ ବିନା ମୁଁ ବଞ୍ଚି ପାରିବିନି ପ୍ରିୟ ମୋ ପ୍ରତି ତୁମ ଭଲ ପାଇବା ଅତୁଟ ଅମାପ ଅସୀମ ମୁଁ ଜାଣି ଦିବ୍ୟା ଏ ଯାଇ ତମେ ଜାଣିନଥିବ ତମକୁ ଅବସ୍ଥା କେମିତି ହେଲା କହିଲ ଦେଖି ନିଶ୍ଚୟ କହିବି ପ୍ରିୟ ଗୋଟିଏ ଗୋଟିଏ କଥା ନିଶ୍ଚୟ କହିବି କୁହ ନାଲ ସେ କୁଳାଙ୍ଗରା ରୁଦ୍ର ବଡ଼ିଆର ସେଇ ମୋ ବାପାକୁ ବନ୍ଦିଶାଳରେ ରଖିକି ମୋ ବସ୍ତ୍ରକୁ କାଢ଼ି ନେଇ ମୋ ଅଳଙ୍କାର କାଢ଼ି ନେଇ ମୋତେ ଦ୍ୱାର ଦ୍ୱାର ଭିକ ମାଗିବାକୁ ସେ ଆଦେଶ ଦେଲା ମୁଁ ତା କଥାରେ ପଡ଼ି ମୁଁ ଦ୍ୱାର ଦ୍ୱାରେ ବୁଲି ଭିକ ମାଗିଲି ମୋ ମା ମାଉସୀ ମାନେ ମୋତେ ଖାଇବାକୁ ଦେଲେ ପ୍ରିୟ ଶେଷରେ ମୋତେ ସେଇ କୁଳାଙ୍ଗାରଟା ପୁଣି ଆସି ମୋ ଖାଇବା ଛଣ୍ଡେଇ ଦେଲା ମୁଁ ନିଷ୍ପତ୍ତି ନେଇଥିଲି ଏ ଦୁନିଆ ଆଗରେ ସମାଜ ଆଗରେ ମୁଁ ଆଜି ଆତ୍ମହତ୍ୟା କରିଦେବି ହେଲେ ସେ ରଘୁବୀର ରାମଚନ୍ଦ୍ର ମୋତେ ସାହାଯ୍ୟ କଲେ ମଣିଷ ରୂପରେ ମୋତେ ଅବତାର ନେଇ ମୋ ଆଖି ଦିଟାକୁ ଖୋଲିଦେଲେ ପ୍ରିୟ ଆଉ ଏ ମନ୍ଦିରର ପୂଜକ ଭାବରେ ଆସି ସେ ମୋତେ ଆଶ୍ରୟ ଦେଇଛନ୍ତି କିଏ ସେ ମହାନୁଭବୀ କିଏ ସେ ମହାପୁରୁଷ ଯେ ତୁମକୁ ଆଶ୍ରୟ ଦେଇଛି ମୁଁ ତାଙ୍କ ପାଦ ଧଳି ମୋ ମସ୍ତକ ବୋଳିବା ପାଇଁ ଚାହେଁ ଦିବ୍ୟା ଦେଖିବ ନା ପ୍ରିୟ ହଁ ହଁ ତାଙ୍କ ସହିତ ସାକ୍ଷାତ କରିବ ନା ହଁ ମୁଁ ନିଶ୍ଚୟ ସାକ୍ଷାତ କରିବି ହେଲେ ପ୍ରିୟ ଠିକ ଅଛି ମୁଁ ପଛପଟେ ରହିଛ ବାପା ବାବା बाबा हेलो माँ तो पछापटे जो से किए बाबा हेलो माँ एते तरतर हमारा कारण कौन बाबा मु निश्चय कहबी बाबा